बड़की भौजी नु तार खूब बड़ाई करेली जनलू कहेली नु कि हमर छोटकी गोतिनी त आइल बिया खूब बढ़िया। हां तो हां जाय दी निमन बाटे रउआ आई खाई पीही रही ए जिगे। हां पनिया के जा तनी ठीक बा। तो दूधवा ले ली का है। हे भगवान जी हो कन आई मैया मछरिया हाय हो दादा हे भगवान जी हमरा तो बुझाते नहीं कि का भइले हम तो होता ना छनले रही हमरा तो खेलवाड़िया लेके चल गइल का इतना मछरिया रहे तबन बाप हो बाप जी लोग कितना कहले बन जा के एक कन्या निमन से बनाइए मछरी। हां तो पहली बार बनावत तनी वो हमारा बनावे वाला मछरी और कैसे कैसे हमारा कमाई ऐसे सिखावत रहे कि बुचिया निमन से सीख ले ससुरा ओही माई बापू बाप ससुराल में जइबू त तारा बनावे आई कि ना आई बनावे सब कह देनी देखो तनी कि निमन तराइल बने हो आपन से तनी निमन उतरले बनी दीदी जी हम तो खुदे बताइम कि कनिया खराब तरले बड़ू कि कैसन तरले बड़ू दीदी जी कम कि ना कनिया ज्यादा खर खर कर दे तारू तन के उसी अथु टाइप के गिलाहा टाइप के छानम कितना हम खुश बानी कि पहली बार हम ससुराल में आके मछली मुर्गा बनावत तनी इहे हम पहले छोटी को रहत त अपन सखी संग मैं बतियावत हम कि सखी देखिए हम अपन ससुराल में जाइम नु त हम बैठ के राज करम पर इहे कहाला देखो सोचल सपना नु पूरा ना हो पावेले एही से लोग कहले कि सोचे के ना चाहिए अब ना हम सोचनी इतना बात त हमर कुछ भइल जाए त घर परिवार तनी मनुष्य आयो के बाटे जी के हो नहीं की भौजी नहीं क्यों सब ओनिया कोई भेजा नहीं की भौजी आई मेरे तरफ कुछ चिन्हल बटे हमरा के आई हने चुलिया वाली बानी अहि दादा गोल लागतानी खुश रही मछली बनता का हो। हां मछली बनता बा पियासी ना रउआ पुष्पा बुचिनु है हां चिन्हत त बैले बाड़ू फोनवा हम से रील बनाई ना। हां फोनवा से बतियावत रही कहत रही हां देखियो हमरा के फॉलो कर ली ह हमार आईडी पुष्पा एसएनजी ह कइले बनी रउआ के हां लौकते हो हम पर निमन निमन रील बनाई ना। रउआ मोबाइल पे गजब लौकी ना इसके कोई जब भी लौकता नहीं अरे तो फिल्टर मार दी ना लेकिन अच्छा। खास परिवर्तन ना होला काहे कि हम मोबाइलिया में सुंदर लागी ना एहू तरी सुंदर लागी हां सब कोई कहेला हमार मरद छोड़ा के उ कहलन बड़ाई करब ना त तू दोसरा के लेके निकल जेबे। हां रउआ जे नहीं है ना फौजी कहतन त नहीं के बुझाते आय बनाओ तरू 12 सब हारे बनाओ तरू हो मछली बनाते दीदी लोग कहले बने कन्या मछली बनावा ए दूध ले आ दूध दूध हां जान तरू बड़की भौजी नु तनी मनी कर लाइक सांझी के लिट्टी लगाई हम नु धइले रे पीठा बने नु धइले रे नु के पुष्पा बुचे न भगवान के खिलावे कर भगवान के हम ही खिलाइले बानी। अच्छा हां हां जाई निमन नु बात बाटे कि रउए खिलाइले बने बाबू लोग के हां जानलो त जान तरू भौजी कहनी हनु कि उ लोग के खिलावत रही आ लिट्टी ना हमरा के देत रही धइले रही लिट्टी हां धरत रही कहतै नु कि पुष्पा बुचैन खिलायन ढेर चीज देत रही तो जाई पहले जमाना कौन रहे पहले 8 ना 1 रुपए पे फुसुल के हम ढेर चीज करत रही तो जाई दी पुष्पा बुची पहले नु देत रही के कहला कि दीदी जी देत रही अब हम आगे तब हम रउआ के कुछ बना के आ देम रउआ ए जरा हम तो तहारो लइका चल जाई बे तहारो लइका होया सन त कही ह हमें नु खिलाई दो भले भी आगुल बका ससुरा से ज्यादा हम नैहरे में रही ना त का हो गइल ए जिगरा हुआ हम ए जिगरा जब तो हमर दादी हमरा के रोज सरापत रहे काची कतरा रे खेलवड़िया नैहरे के हरदी पीसबे आई तो ससुरा में दादी रही जी ससुरा में बास ना होई दाची आर के चल गई लेकिन बुढ़ कोकनी के शराब पर गई ससुरे के ना रही ना नैहरे के हरदी पीसी ना का करबू जाय दिन का हो गइल जनलू गोइठे उठे बनाव तड़ू ना। हां त मम्मी जी कहले बेनु कि कन्या पहली बार बनाव तड़ू तो काकाला कि गोइठे पे बनावा चूल्हा पर चक्की पर खाए बनावे आवेला कोहानी की तरह बनाही के बाटे कोहानी की तरह करे आई ना कि भौजी कैसन बाई कैसन ना देख ली मार शोर बोलो बड़का आंख होली बाई कनी बा बड़े बड़े आंख बा शोर भइल बा के बड़का आंख होली बाई। हां आ दादा आराम से हो भौजी देखो तने अभी नहीं खे भाई अभी तो कहनी है नु कि जा तनी छोटा करवाइन छोले बड़ू अब दूध देबू रहे द जा तनी तो ले ली ठीक बा भौजी गोल लागताई आ बेचारी कितना निमन वाली एकदम से आई मैया हम तो तले नहीं होता ना ये कोई से एक सा हो गईले कि हाँ नजर ये गलती बटे मैं तो बुझाते नहीं कि एकदम से
हम तो 2 घानी डाला नहीं उतना उतना डाला नहीं है 55 गो तो इतनी कैसे हो गई दादा अभी तो बिलाइयो ना आइले ओ ये भगवान जी का हो गल मतलब बुझाते नहीं खे। हेलो, गोड़ लगता नहीं हो भौजाई। सब ठीक है भाई, अपने बताओ का करत अड़ू। हाँ, अरे का करबू अब मान लो कि अब कनेवा तो कहिए से कहत रहे कि दीदी जी से चूल्हा छुआ दी। हाँ और ना कोई तो मैसेज अइला सा तो वही के चलते तो कहनी कि आज दिन बढ़िया हइयो बाटे सोमार हटुए आज छुआ उआ देनी ही आज बनावती है मछरी पहले बनैला से हलुआ चा मीठा ओकरा बाद मछरी अब जैसे हमार बुढ़िया हमरा करवैले रही तो हमरो करवावल उचित बा ना बताव। ए मम्मी वाला बहरी भीतर हम मम्मी आउ अथी होल ए मम्मी का रे खाना खाई कभी बन तो ही ना बा चाची बनावती है कब ले बनाई रे हमर बुझाते नहीं के। ठीक बा हो भौजी तनका देरी में हम करतनी। हाँ वो चिल्हिए भी चिल्लाती है के हा मामी खाना बतिए चलो ठीक बा। हे माम बके भौजाई तरह का मेरा बेटा का हाथ रहे ठीक बा बेटा अच्छा रख ना का लबला बाई रहेलिस रे एकदम में फिर बाबू माटी खात रहे तब मरलिस काहे रही एकदम लइका के का भइल एकदम रोगिया है टीबिया हो माटी खात खात लइका एकदम देह गला के धम धर ले बा नतिया हैं हम खनी ना खनी ओकर के मरबो कई नहीं हम माटी खातलू जा ये सिखतलू जा हम ना उहे खात रहे हम तो मछली खाई। हाँ तो खाइए मछली चाची बनावतिया तो ई नहीं खे बुझात कि तनी चाचिया के साथ रहिया देखी ताकि हाँ, अब ये मछली के बनाई अब रे आ नायका कपड़ा बा कालुनिया गई रे महथिन में तो घूम के आके फेंक देले बे खोल के तो फेंक दिए आ ये कपड़ा ना किने त का करबी चाचा के बियाह में ऐसे ही लहंगा तो का एक दिन खाती बाराती खाती पहन लिया मैं लहंगा फेंकाइल बा तो कनी दे दे मामी के लड़किया के है ना कितना मामी के लेके तार पहनी एक खाली पहन ले लू और दूसर का ले पहने का में ठीक लगी तो फिर मांग ले अरे दे के फिर मांग लेबी हां है ना ढेर अपना मन से ना कोई नहीं ठीक बटे कोई के दे के पहना के कोई के कपड़ा उतारल ना जाला जाए दे जी ओनी के का बुझाता तू का जी अब बनावत ये तो जा कहीं ना तो देखेला बना दी का जनी कुछ बुना नु तो कहबू फिर अरे अब का हम करी फोन में आ गइल तू तक एनिया चलाई नहीं जी उनका देखता नहीं कितना एथी कइले हड़ी हैं जब हम सब कोई के निकाल के तारा हम देनी ही सब घरे बाटे खाती तो उ बाटले नहीं कि यार अधिकवा के माई के छोड़ देले बाड़ी आ संधेवा के माई के और रूपवा के माई के यही तरी बारात अंगियो देबे खातिर उनकर मर जानता उ को घर छोड़ देले बन आदमी ओरहन देता त हमरा के कहल ही ना तो ओरहन दिहन जना ही जकरा खइले बानी जे तो ओकरा ना खियाइम तो ओरहन ना दिहन स कितना हमरा लाज के बात लागल तू कहते कहो स्नेहवा के माई सुना हम कहली का जी तो काहे हो थी ढेर चोभने बो तहर खास प्रेमी रहे का कि ओकरा घरे दिवैले बा पाहुर प्रिया हमरा घर नहीं खुद दिवैले हम ऐसे कैसे कहतनी जी हम सब कोई के दे देले बानी कह के त जे कहता नु एक जानता उ लेवल जी 5-7 किलो मछरी बना के खिया दिहली का कर हां औरी मछरी के कहतनी वो वही में से खाजा खोले निकाल के दो दो तीन गो निकाल के आ दे हम नहीं 10 पेटी रखले बा दे लड्डुआ खइबू मछरिया बन त खा लेला अरे लड्डुआ देखा तारी अब मतलब सगुन के चीज हटे हुए आ मछरा मछली में ठेक के आ जाके तू उतार के खइबी फिर कोई तो मछरी खाई अब कालू उतार हम तो खाइबे करम मछली तो खा ले तर मेरा रे का खयन बना बताई तो अरे चपलो तो नहीं खी पहने ले चपलवा चाची मेरा खयन तो उनका रातसिन कहन ठीक है तो काय खाई ना सब कोई खिया के जैन तरल ले लेनी तू मम्मी हां एक मुड़ा में ले लेम तरल का हां तबे थी उठी मत खाइए खाजा खजूर लड्डू मत खाइए बेरा ई का है मछरी बेरा खाई एकदम में अपना मन के बिटिया होखल जाती है बुझाते नहीं के आप पढ़े जाते तक त मास्टर काले और हना देवत कहते कि पढ़े में मन नहीं खेला करते करा गोइलन पहुंचावे खातिर ससुराल मन तो करता नु ध के एकरा एथी में डाल दी होटल में कौची होटल में कहला तो अरे हां जी चाम का जी भला हम फेंका जाता हम का कहीं वही में एकरा हम भेजवा देला सोचदानी रुके ना रुका ना ये क्या गुरु पढ़ाई पूछियो पहले हां जाने ले पढ़ल बिया तो पढ़ाई ना का करी अच्छा ठीक कहीं बनावे के बा
ठीक है। अरे देखो तनी हेने सोने भागतिया आप ना राती में पढ़तिया ना कब पढ़तिया बिया हमें ऐसा ही जहिया से दादा हो दादा लगन चुमल तिलक चढ़ल ई बिटिया पहला ही से 15 दिन पहला ही से स्कूल लेके जाते बच्चे के जेकर करके हाँ? देखे कोई नो तो दे दो ना तो हमरे के दियो हम दे दें ना ठीक बा ना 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 ये सब मेहरानू के बात तो रउआ काहे खाते थी करम जी। दम हमर लड़के का जाने केने चल जले आई न इहे बिना ओकरा निक ना गलो जता घर में पैक भई रहेले त रोई गाई अब ए जाय आइल बिया दम पैंतरा माजते का जाने ई बताओ खाना बना के ओकरा खा लेबे के न चाहिए समय से आ कहि त माई रे हये दुखाता त हवे दुखाता खइलस ना का जाने केने निकल गई। अब हम केकरा खोजत केकरा घरे खोजत चली हैं ओहो में खोज जाए तो कहली सन राउर लड़किया आ जाली तो भुला जाली गंगा में तो रौरा खोजी ना। अरे बेटी टटी बिया तो खोज ही के न बा हैं बुचियो। अरे पुष्पी अरे धीरजा हम बुचिया के देखला है। अरे होने तकतिया चलो चलो का हो रे देख काले के बनी का कहतिया रासा बना रासा में ढील दे रासा में। अरे क्या करा के हिले रे माँ एगो खाली का हैं अरे हम खून अरे बुढ़ी आई गुटी लेगा कि नहीं केकरा के लिए पहले मांग के लिए जे तोरा के यही बतिया पर खिसियानी जेकरा के ना खाई जे लाल में आदमी खाला ना ओकरा कहीं जाला ओकरो के लिए जाके मांग के लेबे क्यों ना के लिए ले रे हैं ओकरा घर से केकरा घर से तोरा के तू कहते से हम मंगवा देती कि ना मंगवा देती माई बोल के तरे ठीक लागेला दूसरा घर के तोरा दूसरा घर के निक लगला अपना घर में अटकेला काहे डाटा तस बोल ना हम ही डाटा तंते ये कैसे न ससुराइतिन बेटी भइल मतरिया ना खियावत पियावत तबे नु आके मांगती है शिकायत होई कि ना होई मंगले नहीं कि माई क्यों मनल बा मैं चोरा के ले बनी मरी मुंह अही रे मैया अब हम का करी अगर जान जैसन ते को नून लगा के छोड़िया से रे गाना वाले ले रे चोरा के जानियो सन तब ना ससिया के घरे से अही रे रामा वाही हो दादा तू ओकरा के नहीं जानू कैसन हिय रे हाय अरे नौ की से ले लहंगी ससिया बो के कहतनी ओकरा गोतिनिया के कहतनी तू जानत हो ना कैसन हिय अरे कोई ना देखला रे नौ की के फुसला के बतियावत रही तरी मुंह पता कर इधर धर दे मुंह पता कर दे तरी धरत रही हम नहीं जानत अगर आज जैसन हमरा कर ले झगड़ा करे सन तब तोरा काम बताई तोरी पीस के तोरी वाला मसाला में बनाओ ना जो बनाओ जो तू ही अब बनाओ हम नहीं बनाई हई बतावा हो जकन के मुंह ना देखे कोकन के का देखल अब तो 4 गो गाड़ियों दिए सन अब लियाई बा त हमरा सुनई के न परी हम गना मोले करम को हम त लइके मन के लेके आई कहले रहती तो हम मंगा देले रहती हई पियासी मछली के मांगलू कहतो तो रूपचंदन लिया देती रेहू लिया देती बरारी लिया देती सिंघी लिया देती अब दे त ना जम्मई जान ली दे हम दे काई दे जे नहीं जाओ तू जन होई बीस चुप रह हम मसाला बना के में ढील दे बोल तुम रोटी पका दे भोले रोटी पका दे भले हमार तू ना सुधर ले बियाह शादी भल ससुरवा में तू कैसे रहेली मैं देख बोल मत आज मन ठीक नहीं लागत जान ले हो गल तो मन खराब हो गइल चला बीपी ना पवा दी तो हुल तारा सब रोज तो हम बीपी हमर हाई भइल बा लो भइल बा लोन चला लो होके तो चक्कर आई हाईओ होई तो चक्कर आई रह दे चुपचाप रह लहसुन कहां दे दे सरसों का मसाला पीस के ओही में ढील दी ललका मिर्चा पीस के रोटी पका दे हे भगवान जी हम कहतनी कहां निकलल बिया जरूर कुछ कांड क दही आई यही के मारे एकरा के ससुराल हम ना बोलावत रहे ए आई लबडावा डोल त करे आहो कने वहिया खा के लइकिया बिटिया ध देले बिया कहानी के एथी कर देलू बना देलू त निकाला खानावा आ सुन ना तनी एगो खाना तनी बेसी बनाई ह तनी बनाई ह कतनी निकल ह त कम हो गई दीदी वो कहतनी आ ओथी जान तड़ू अरे हमर जिगरी दोस्त बिया हो दादा उ गई रहल है नई घर बियाह में तहार ना रहल हिया तो ये त कहते का हो सखी बियाह कर लेलू अपन देवर के कहबो ना कइलू हम कहले के दादा तार लमर मिलावत रही लमरवा सीच बता दे कहत है कि आ काम ना हबड़ाई खबर हो तारा भूत उत लागेला का ना दीदी जी कहले उ का भइल ना बताए का मछरी छानत रही ना हां तो पर गेल तेल ना काने हो करुआ तेल लगा छे घी निकाल डिब्बा में घी रखल बा
ना दीदी खाए वाले वाले के पूजा करे वाला अलगे। ना दीदी का भइल? मछरिया छानत रही ना हां बहरी तो बताई आ तू काउची खोई तड़े नहीं खे घरे नहीं खा सोनिया गइल बड़ा सा के बबुआ बिरुआ बाए में ना बताई आय चूल्हे तर छानत रही ना मछरिया हां तो पुष्पा पूछी नहीं हनो जब रीलवा बनावनी जन रउआ हमरा के देखैले रही हां तो उहे के नु लोटा लेके आई रही दूध के बहाना मछरिया लेके चल गईली आ आई हो दादा ई त ए बचिया घर में त आगे लगा देले रहबू ना हैं तोरा रोके खातिर नहीं ना दीदी हम ना ध्यान देनी हम अपन बनावत रही तारत रही धीरे धीरे के जानी कैसे कब निकल ले जब चल गल तो कहते ज्यादा तू मछली के हाथ कइले बड़ू दूध मत दिह तो कहनी कि ना ले ली हम दीदी से कहत तनी अब बस पटाक से का लोटा में भर के लेके चल गइली दीदी हम देखबे ना कर ये दादा यही से बेटी बस नैहर में अगोर लेनु बाड़ी हैं जब जन तही बड़ी के हमरा के एथिए नहीं खे मिलबे ना करी चटे खाती देख रे घर से ओकरा घरे आज चटे खाती एने से ओने घुमा चले ले दीदी एकरा में हमार कोनो गलती नहीं कि हम कुछ नहीं की कर ताहा सरासर गलती बटे जीवा आ कह दू हमरा गलतीए नहीं खे हैं केहू कही त हम तुरंत निकल दे तो मछली सब्जी में लगा दे तो भरी वाले के जाई ना हैं हमरा सामने कहे नहीं कहो जरा कोहर मजा ले कि कहे हुआ के उठा के लेके चल जाई तो बताइए एकरा में हमार कोनो गलती बा खुद हम ना देखनियो के कब उठा के लेके चल गइली जब छिपा उठानियो नु तब देखनी तो कने के तो मछरिए नहीं के ठीक है कहलो भूख लगल चल अब हमरा हां खा ले घेवड़ा करे जो खा ले हमार करे जा हम के मछली के खाई सब उ खेलवरिया लेके चल गइल सिया के लेके चल गई पुष्पावा ऊ कबा गुलिया हमनी के घर में फुआवा जब रोज तारा ना बुझेला कि हमनी घर का नहीं है हम कहन जाननी हां पर उ लोटा में कस के केन कैसे दूध के बहाना के चरवा के लेके चल गइली का है तारा घर दूध बेचाला हैं ये बतावा ना हम जानी नु कि बकरिया अपन मन से इहे तला होई बकरी का दूध बेचाला हमरा घरे ओकर त माल मवासी का दूध बेचाला होई जान जाई हो हैं दीदी जी जाय दे हमर मोती एकदम बतावा हम अपन जिगरी यार का कह देले बनी दोस्त बियाह हमर त मौगी हां वो आइ त पहुंच दे कि तारा बुझाइला ना बुझी जी अब का हुच के तिया त हमारे एकरा में कौन गलती पर ओसे बताई जे धीरे से पहले ओकरा से निपट का होती तब तारा से निपटम हां ठीक नी माने से चल इहो समझ ली ह खेलवाड़ी का मारम जे रुक बाप बाप एकरा में हमार कौन गलती बा हम का कइले बानी हां मैं दीदी जी हमरे के बोला ताड़ी अब उइली दूध के बहाना हमर उधर मतिए ना काम कइले के दूध ना बेचाला अब धीरे धीरे लोटा में लेके चल गई ई पहले देखवा का सोचे वाला बात धीरे धीरे पहले पता फुसला के लेके चल गईली ह हाँ देख ली एकरा के समझाई बताई कुंवार रहे कुछ वो करत रहे तो ओ घरी ना उतना थी बुझात रहे अब बताई बियाह शादी हो गले केहू के घरे जा जाके कुछ चुरा के लेके आ जाती है खाए पिए वाला सामान केहू जानी तो का कही टोला माला में हमारे मुड़िया नु गड़वावल चाहतिया हैं खुद एकरा सोचे के चाही त मतारी एगो बिया जवन कहे तवन हम करी ना बनाई ना खियाई ना आ तबो एकरा काज ने एकरा काबल कहले चोरा के खाए ना तो ढेर स्वाद मिलेला तोरा में ढेर ना स्वाद मिले तुली आवेलिस त अपन जांगर चला के बनेबो तब न स्वाद मिली ए जीवा का करता नी ए जाके करत हो खा ले लो ढेर पा गइल दुआरा करे लगल मछड़ी अगल से रखी तो कहां रखी और बेटी नी करतड़ी का हो हमरा इनके खातिर तनी केनु करते कि हच्चा भे के मिला तटे बिना हई लगले कतना ही बोलत के तार बेटिया हो हमार मछरी छानत रहलिया और बेटी लोटा लेके गइल बड़ी दूध के बहाना हमरा घर कौची का दूध होखेला हां बकरी का दूध कौची का करियन स ई बताई ना आ गइली लोटा में भर के आ लेके चललिया न के निकली ई समझाली नहीं कि समझावा ताड़ू दो चार गो हमरा मेहमान आइल बड़ा पहली बार कनेवा रसोई छुअले बिया त हम कौची खेम अब ए कने जाय द गलती सही माफ करबो तो क देले बिया जाय द का करबू अब ओकरे हम हाथ ना गरियनी हाथ ना डटनी बोलनी अब तो ही अपन नहीं के दे छोट बानी हमारे से गलती दे तो झोटा धोले बेली इया हई ओकर त बिया हो गई बा तो अरे उ खेलवाड़िया के ओइसन लूरे फुटबा त का करी बोलू देखलू जनु कुंवारो पे कैसे करत रहे इतना मारत रही पीटत रही तब हूं
देखिए चाची जी रउआ अपन बेटी के सटिया के रखी ठीक बा। हम तो कम तो वो जाती है हाँ तो सेठिया के धरे खइबू त ना काट गड़ी चोरी के धन मोरिये में जाला इहो समझ जाइए। है निक लागत ये कुल करवावत है नो हमरा के 4 गो बोली सुनवावत है ना के बाद बिटिया जइहा मत फिर हां इज्जत लेन भाऊ हो तू सारा घर के जाला हो हां काहे लटल मछरिया के भर के ले बताओ ने को कहत लोटा में हां चिढ़ाता है सब लोग कुछ खाया ही नहीं लुई रिलवाना बालवा की जाके भौजी घर से लोटा में मछली चला कर दूध के बहाना हैं मन तो कहता है चला दी आंखें में की आंखें फूट तो थप्पड़ मारा को दीवार ए खबरदार थप्पड़ चला अपना घरे चुरा के ना लेनिया दे लेया साक्षात की धरी बुची लेके जाई तब लेनिया अच्छा नहीं ना तो कन्या का सरसिया के लेके आइल बड़ू किरिया खा जाई गारे लमाटे का किरिया उतारल बा तार के चपाला वाले मार बस ठीक हो जबो समझ जाइए जनलू ना हाथ खेल बढ़िया बरसोया घरे उनका घरे पूजे घर गइल त का गले खिलाइल नहीं थे भागे में सामान मुछ भेल बता सब सब चोरी ने बिया बारुआ गोरले ससुरा ना से नहीं चराव तो खबेरे देख लगले भागी हो अपन ऊपर पे लार पली लग लेके भागी हां हां तारा लीलार पर साफ लिखल ए कन्या देखा तेरा गोड़ पे गिरी कह बाबू तो तेरा गोड़ पे गिरा बस समझा दी ठीक बा ना त हमें हमनी के गोड़ पे ना सुना छोड़ देनी अगर दोसर का अंदर चल गइली तो समझ लेम रउआ एगो बात कहीं सुना जाए ने बात बताओ तनी ई जाती है तो कोई करके भगा दो जा केवाड़ी वाड़ी दे दो जा अब हमारा यहाँ के में नहीं हम एकर लाजीज हो गइल बानी एकरा डरे हमनी के घर में लुका के रह जा बन क के वाड़ी रह जा काहे कैसे सामान घटू के अपन मेरा नु का हफ्ता में ना रखई ओ जा सही करते सवांग के हाथ जब में बिया ओ जा ना करे के मिलेला तबे जा भाग के आवेले